रुपया के। बैठू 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 बैठू। ई दुगो बा ना, ई 20 रुपया के बा। इतना महंगा हो? महंगा नहीं खे माता रानी, गैस जानत बड़ी कितना महंगा हो गइल बा। अरे हाँ गैस तो बा, हमरा हर कोनो जइबे नहीं करलन लकड़ी लेवे गो अथी तो का करू दा ले लूं। हाँ ले हूँ आओ ले। हाँ जाओ ले ले, दे दा सब दे दा। का रुपया लगतवा? सब दे दे। 10 20 30 40 50 60 रुपया 60 रुपया के बा माता रानी। देखो 6 दिन चली तोहार। हाँ देखो तो कितना सस्ता में निपट गई रहुआ। आ ये गैस लेती तो गैस आजकल जानत बनी सोना चांदी के भाव हो गइल बा गैस। इतना महंगा हो गइल है यो। हाँ अरे हम जात रही लकड़ी लेवे हो, गोड़वे काम नहीं करला हिन। का काम नहीं कर गोड़वे बात हो गइल बा हिन गोड़वा में। अच्छा ठीक बा माता आओ पहुंचा दी कहियो ना। हाँ पहुंचा दे। जाऊं पैसा ले आनू। पैसा लेवे जा? हाँ। चिपरिया लेके जाती। हाँ जा धर तबे ना।